निवारण गरीबी, मर जाता मानो यहाँ दरी दिखा करी, होने न देती निवारण गरीबी। इंसानी मरता है पशुओं सरीखा, और फिर भी कुटिल मुस्कुराती गरीबी। संतोष कहते मुकद्दर से यारो, अपना असर जब दिखाती गरीबी। अरे संतोष कहते मुकद्दर से यारो, अपना असर जब दिखाती गरीबी। फौजी के बनेला गरीब किसान का बेटा, जेकरे अंदर जुनून होला, जज्बा और जोश होला, फौजी बने का रियाज करेलन, राउंडिंग लेलन, जा करके दौड़ निकालेलन, वर्दी मिलेले। हमरे घर का, आपका घर का बेटा वर्दी पहन के झंडा तिरंगा के नीचे कसम खालन, मर जाएंगे देश के साथ गद्दारी नहीं करेंगे। हम कहिला एगो फौजी का जिंदगी का हो, एगो फौजी का जिंदगी ड्यूटी उसकी फर्ज और मौत उसकी दुल्हन होती है। जय दिन वर्दी मिलेले वही दिन फौजी के इस समझ में आ जाला कि दुश्मन के मारब या मराई, जान जाए पर शान न जाई। बाकी ये भैया वही गरीब फुटपाथ पर सुतेलन, खाए खाए का तरस जालन। यही दुनिया में, यही धरती पर, हमारे बीच में, आपके बीच में कुछ लोग ऐसन बा जे खा के मर जाता, कुछ लोग ऐसनो बा कि बिना खैले मरता। बाजार तो बहुते बा, खूब बढ़िया से बढ़िया बाजार, नीमन से नीमन बाजार, सब बाजार बटले बा, लेकिन एगो हाई बाजार अलगे है भैया। भाव बा गजल के लाइन में, कौन बाजार या? अरे जहाँ आदमी काला हो, जहाँ आदमी बिकाला, तऊ बाजारी ना कहाला हो। ऊ बाजारी ना कहाला हो। ठीक बा, बाकी वो बाजार बा जहाँ इंसान के भी मोल भाव हो रहल बा। भाव कवि जी लिखलन का, अरे चली ना संभल संभल के, चली ना संभल संभल के, जीवनी का क्या ठिकाना। क्या ठिकाना, जिसकी कोई ना मंजिल हो, जिसकी कोई ना मंजिल, उसी राह पे ना जाना। जिसकी कोई ना मंजिल उस राह पे ना जाना।
ये जिंदगी बड़ी अनमोल बा और जिंदगी तब तक आपके साथे बा जब तक आप एके सुरक्षित कैले बनी, नहीं तो मौत हर जगह मुंह उबा के खड़ी है। कबो कबो ऊपर ताके में नीचे ठोकर लग जाला, ऐसे अपने के सावधानी बरते के होला। लोग कहेला सावधानी हटी दुर्घटना। रास्ता जवन नहीं खा देखा ले और रास्ते पर कतई निशान के ना जाए के चाहिए। आजा बोलावा न होखे वहां तो बिल्कुल ना जाए के चाहिए। लोग कहेला कि बिन बुलाओ जन जइहा भवानी, ना रही इज्जत ना बची पानी। जहाँ बोलावा नहीं खे वो जना जाए के चाहिए, जब रास्ता नहीं खी देखले वो जना जाए के चाहिए। कहला का मतलब ही बाकी कुछ लोग तो ये मर जाता। एगो कहावत कहे वाला लोग कहेला कोनो अस्किता मनई इतना न अस्किता रहल, फरल बा जामुन उ नीचे में जाके सुत गई। ये सुबेर से साँझ ले अंदाजा था कि ऊपरा से जमुनिया कम मुहवा में गिरी। सुतले सुबेर से साँझ हो गई, बगलिया में गिरे, ओकरे लीलरा पर गिरे, ओकरे पेटवा पर गिरे, ओकरे अखिया पर गिरे, बाकी ओकरे मुँहे में जामुन ना गिरल। जब ओकरी मुँहे में ना गिरल साँझ हो गई तभी उठ के बैठल त ताकता अगलिया बगलिया गिरल मुँहों में नहीं गिरल। ओके तब बुझाइल के उठा के खाए के है। कुछ लोग तयंग मर जाला, सोचेला कि कुआं हमारे लगे आई तो हम पानी पियब। इंसान के भरम ना होखे के चाहिए। कहानी कैसन बा भैया? कैसन हो? गरीब मजदूरों की आपने कहानी सुना, गायक सब गाय गीत उनके ही जुबानी सुना। सत्य घटना जिला जलवन की सुनाती हूँ, 2022 में घटी है मैं बताती हूँ। चलाता था उसी सहारे बीबी बच्चों को खिलाता था। जिला जालौन निर्मल पट्टी गांव का रहे वाला राम मनोहर रिक्शा चालक बड़ी गरीबी में दिन बीतत बा। एक ही लड़का जवने लड़का का नाम राजेश बतावल गई। 5 साल का वह मासूम बेटा का होला गरीबी का होला अमीरी ओके का पता बा। एक दिनवा माई ओ राजेश की बाबू के समझावतड़ी। राम मनोहर का मेहरारू जवने का नाम बतावल गई कैलाशी, बैठा के अपने पति के कैलाशी समझावे काजी आई रिक्शा चलौले हमान का जीवन तबीती, बाकी हाई एगो बेटा जवने का भविष्य हमन खराब करत है। एकरे बदे कुछ करे के होई, एकरे विषय में सोचे के होई, कौनो काम और मिले तो कले ताकि बेटवा का बढ़िया पढ़ाई हो सके, बेटवा के बढ़िया कपड़ा और भोजन मिल सके। कैलाशी का बतिया सुन करके हो भैया राम मनोहर बड़ा निराश भइलन, अपने किस्मत और कर्म के कोसत हुवन। उठाई के हाथ में रिक्शा लेके चलल हुवन, बाजार में रिक्शा चलावत जरूर हुवन, लेकिन कैलाशी का बतिया ओ मनोहर के सतावत बा। मनोहर सोच रहल हुवन कि हमन का तो दिन जैसे तैसे कह के बीत गई, बाकी एगो बेटा जवने का भविष्य खराब हो रहल बा। रोवत बड़न कोसत बड़न अपने किस्मत के और भगवान के दोष देत बड़न। लोग कहेला कि जेकर जैसन कर्म के वैसन फल मिलेला। कहावत तो लोग कहेला कि नारी करे पुरुष पर परे, पुरुष करे संतान पर, तो कहीं ऐसा तना न कि हमन मर्द मेहरारू का कर्म हमन का बेटा भोगता। राम मनोहर वही
बाजार में रिक्शा चलावत हुअन आ घरवा कैलाशी समय के दोस्त देत बा। गीत लगल भैया। गीत के गौला ना ई गीत बड़ा सुपर डुपर रहल। का गावे? ये कहे पिया परदेस गईले तारी लागे टोपियों में। टोकियो में 5 की बदले 85 लागे टोकियो में। या परदेसी गईले तारी लागे टोकियो में। आदरणीय गार्जियन महोदय आपके द्वारा ये हजार रुपया देकर के सम्मान किया गया चंदन में पौलगी। लेकिन कैलाशी अपने समैया के कोसत बा बहुत कबा का कोई हाल मोसमया का साथी किया के। केहू नहीं जाने करतब माया ए नागिनिया के। केहू नहीं जाने करतब माया ए नागिनिया के। का कोई हाल वो समय का सखिया के। सफाई कैलाशी करत बा हो भैया। घरवा में बा कुछ ना तनी मनी लकड़ी बा थोड़ा बहुत गोईठा। एक बेला खाए के मिलत बा दूसर का बेला उपास करे के परत बा। ये सोचत बा आ घरवा का सफाई करत बा जाई के लकड़िया जे भी टरला ह बतौली काल हर जगह मुंह बा के बैठल बा। बस आपन सावधानी अगर ह तो ठीक बा नहीं सावधानी हटी दुर्घटना घटी। कैलाशी रोवत बा ध्यान होकर कहीं और बा अपने समय के कोसत बा किस्मत के कोसत बा। पेश के हाथ लकड़ी उठौला वही लकड़िया में बैठल कीड़ा वो कैलाशी के अंगुरिया में काट दिया। और जब कीड़ा कैलाशी के कटला ओ भैया पकड़ के हाथ कैलाशी घरवा से बहरे आई। आ जब बहरे आई बहरवा लइकवा खटियवा पर बैठल बा। माई के आंख में आंसू। राजेश दौड़ के गईल माई से पूछत माई काहे रोत अड़ू सवेर से कुछ नहीं खू खइले ना? भूख लागल बा यही खातिर रोवत अड़ू। हमरो के भूख लागल बा लेकिन पापा या बहन नहीं अइलन। कुछ लेके जब पापा अइहन तो हम खाई जाई मत रोवा। मासूम बेटा राजेश के का पता कि माई के कीड़ा कटले बा। माई रोत बका घरी पोतत रहली कैलाशी मगन। तो चले बता पितर पे गोरी का परनवा। परानी जाति बाटे बारी धनिया के तड़पत परान जाति
बतावत एक खाती कि हमार बेटवा जब जान जइहन तब बेटा डर जइहन, डेरा जइहन। बेटा हमरा के कुछ नहीं खे भाई, भूख नहीं खे लागल, हमें खाती ना रोवतनी हो लाल। एगो काम ना कर, जा आ जाके गौवा में केहू मिले चाचा तोहर दादा केहू के बोला के लेके आवा। राजेश पूछत बा काहे? माई बतावत बा कि ए खाती, माई बतावत बा कि ए खाती केहू आई आपन दुख हम उनसे बता दे। तू भाई छोट हुआ तू ना जान पैबा। ए भैया माई का बतिया सुन के राजेश गईलन गौवा में, केहू मिली बोला के लेके आई। माई कहले बिया, राजेश गईलन जाके लोगन से रोवा तड़न आ कह तड़न कि माई बोलौले बिया, तनी चल के हमारा माई का लोग दुख सुनिला। कहल जाला कि बनला के सार बहन होई जगतिया में कोई न अपना। बनल बा तब केहू कही कि नमस्कार भैया का हाल, अब बिगड़ गईल बा तो आई रस्तवा ध के तू जइब त हऊ रस्तवा ध के उ जइहा। कहियो कि एकर मुंह देखल दुश्वार कर, पाप कर, एकर मुंह देखल ठीक नहीं खे। ए भैया राजेश वापस घरे आइल, बैठ के रोवे लगल। माई गांव का केहू तार मदद करे खातिर तैयार नहीं खे, केहू कौनो काम बतावत बा, केहू कौनो काम बतावत बा। कैलाशी बात के समझ गई कि गरीबी जवन न करावे, लोग ये खाती नहीं खे आवत कि आटा चाउर मांगी हम दिहल जाई, बाकी वापस ना दे पाई। कैलाशी रोवे लगल हो भैया। 5 साल का मासूम बेटवा के बोलाई के माथा के माई चुमत बा, रोवत बा। राजेश पूछ रहल बा काहे रोवत अड़ू, का बात बा? इतना रोज के बात बा, सवेरे खाईला शाम को उपास करीला, शाम का खाईला सुबेरे उपास करीला, तक काहे रोवत अड़ू? कैलाशी अपने बेटा से कहत बिया कि जा आज जाके अपने बाबूजी के बुला के लेके आओ। मासूम बेटवा 5 साल का वह राजेश बाजार का रास्ता पकड़ करके चलल अपने बाबूजी के बुलावे। गीत का भाव बदल गई। यही पारी गंगा माई हो, वही पारी जामुना हो, यही पारी गंगा माई हो, वही पारी जामुना हो। मैया मारे पिछवा में हिलवा सरजू मैया मारे। रो करके कैलाशी भैया अपना बेटा से कह दिया कि सुना जा आजा के बाबूजी से खाली ये तने कही माई बुलौले बिया घरे चल, और कुछ बाबूजी से अपना मत बतैह। कहत का बा बेटा के बोला के कहली गरवा लगा के कहली बेटा के बोला के कहली गरवा लगा के कहली।
बाजार का रास्ता पकड़ करके मासूम बेटा दौड़ते हुए बाजार में गईल। आ जब बजरिया में गईल रोवत बा, रोवाई लइका का केहू जब सुनेला पूछेला कि कहाँ रोवत, काहे रोवत, कहाँ से आई बड़ा, का तो के दिक्कत, का परेशानी, भुलाइल बड़ा। सब लोग पकड़ के राजेश से पूछत बा काहे रोवत बेटा, कहाँ से आइल बड़ा, भुलाइल बड़ा, कोनो दिक्कत बा। राजेश बैठ गई, रो रो के लागल बतावे माई हमार बोलौले बा, बाबूजी हमार रिक्शा चलावेलन, हम बाबूजी के बोलावे आइल बानी, लोग पूछे तारा बाबूजी का नाम का बा। राजेश अपना बाबूजी का नाम बतावे, कहे हमार बाबू जेकर नाम राम मनोहर, हम उनकर बेटा राजेश बानी, माई बोलौले बिया, बाबूजी के बारे में कोई जानत होखे तो हमें बतावे। ए भैया दो चार लोग जलना, अरे कहीं राम मनोहर जो रिक्शा चलावेलन उन्हीं का बेटा तना नबा, गांव का नाम लोग पूछे, राजेश बतावे हम मनिहारी गांव कही, हमार बाबू रिक्शा चलावेलन, खाए का आटा चाउर लेके जालन, एक बेला हमन खाईला, दूसर का बेला उपास करीला। ए भैया जे सुनत बा और राजेश का बात सुन के भी लोग रोवत बा। पकड़ के लोग राजेश के ले गई एगो पान वाले का दुकान पर, वही राजेश के लोग खड़ियावल और पान वाले दुकान से लोग पूछे लगल का हो भैया राम मनोहर तारा के यहाँ रोजे घंटा रुकेला तो का तो के पता बा कि आजो राम मनोहर अइलन। पान वाला बताया हाँ भैया अइला तो बड़ा सवेर रही, लेकिन कुछ टेंशन में रहलन, रोज आवे अपन दुख पीपत कहे, बाकी आज अइलन पूछबो कैली का भइल, लेकिन बोललन ना। आ रिक्शा लेके चुपचाप चल गइल, आज तो रिक्शा नहीं खचलौले। राजेश रोवत बा हो भैया, जोहत जोहत बाबूजी के साँझ हो गई, बाबूजी नाही अइलन। आज जब नाही अइलन राजेश घरे आई लाके माई से बतावल चाहत बा, बाबूजी हमना से पीछा छोड़ा लेलन, बाबूजी कहीं भाग गइलन। अब अमाना का गरीबी में केहू साथ देवे वाला नहीं खे, बाबूजी जोन आटा चाउर के व्यवस्था करत रहलन, अब वो गरीबी से परेशान होके कहीं चल गईलन। जगावत राजेश माई के रोवत, माई उठा हमार बात सुनो, बाबूजी ना बेटैलन, बाबूजी ना मिलल। कैलाशी है भैया होश में रहे तब तो अपने बेटा का बात सुने, खाट पर सुतल बिया, शरीर धीरे धीरे कैलाशी का नीला पड़ गई बा। गरीबी जीवन के नाश होला, लोग कहेला मालिक के देलन तो छप्पर फाड़ के देलन, अजे कर लेलन तो माथे ले एकदम छीन घालेलन। खटिया पर सुतल कैलाशी का शरीर एकदम नीला पड़ल, मुंह से झांक आ रहल बा। मासूम बेटा के का पता, माई बतौले भी नहीं खे, खाली रोवत बा, माई के जगावत बा, हमसे बात करो, उठा। बाबूजी ना मिललन, रात बीत गई, राजेश रोवत रोवत वही खटिया का पार पर मुड़ी धके सुत गई लो भैया। अगलिया बगलिया के लोग आवे ताके राजेश करवाई सुने, एक बार कैलाशी के देखे, फिर अपन घर देखे, मने धीरे धीरे पूरा गांव में चर्चा होखे लगल, कैलाशी के का हो गई बा, का हो गई बा। मनोहर है नहीं खन बुझाता कि मनोहर जहर देके मेरे रुआ के भाग गईला। तरह तरह का बात गांव में हो रहल बा। सबेर का बेला घड़ी 10 बजे उला है, अजब घड़ी 10 बजे उला है तो वो हरिया से मनोहर के वही रिक्शवा पर लोग लाद के लेके आवत है। एक तरफ माई खाट पर होश में नहीं के, माई का सांस नहीं के चलत, और दूसरी ओर बाबू के रिक्शवा पर लोग लेके आवता। मासूम बेटा राजेश रोवत बा, कब्बो बाबूजी के देखत बा, कब्बो माई के देखत बा, रोवत एक हाथी बा कि बाबूजी पूरा रात बितौलन दिन, अब जाके बाबूजी पलटल हुन, तब बाबूजी लौकत नहीं खा, बाबूजी के रिक्शवा के हुआ और चलावत है। धीरे धीरे रिक्शा जब दुआरे पर आई, और जब दुआरे पर रिक्शा आई, उतार के रिक्शवा से मनोहर के सुतावल गई बगलिया में। एक तरफ मनोहर और दूसरी तरफ कैलाशी
राजेश रोवत बा, कब्बो बाबू के दौड़ दौड़ जगावे, कब्बो माई के दौड़ दौड़ जगावे। ए भैया किस्मत वाला ऐसा होला, जहाँ खाना खैला देखला 6 दिन का खाली अंतर बा। एगो 18 के, एगो 24 के, एगो 18 के आ एगो 24 के। हम जौना रूम में खाना खैली, मर्द मेहरारू के कुछ रिश्ता ऐसा होला कि मर्द आगे जाइए तो मेहरारू कहे कि तू चला आवत है, आ जो मेहरारू जाई तब मर्द कही कि चला तू हम आवत है, तो एकदम फाइनली उनके जाए के। अब इन 1 साल भी पूरा नहीं भइल होई लगभग, बागी बलिया के ऐतिहासिक धरती से सम्मानित बिरहा सम्राट सुरेंद्र प्रधान जी, जिनको आप सब जानते हैं, हम दोनों जानी जब गावे गईली तो 2 गो फोटो लागल बा, एक साइड मर्द के एक साइड मेहरारू। जब पूछल गई तो उ लोग बतावे परिवार का लोग कि एक के दिन ही आगे पीछे लोग मरल बा, सवेर के उ आ सांझ के उ। हम अनो कहले कि बारे किस्मत, तो कहीं कहीं ऐसा होला आज कैलाशी भी ये दुनिया में नहीं बा, और राम मनोहर का मौत हार्ट अटैक से भइल बा, और कैलाशी के मौत सांप के कटले से भइल बा। राजेश रोवत बा, जगावत बा, गांव का लोग जुट गइलन, हित नात सब के हुआ गइल, तब फूके खातिर सबे जुटेला। बाकी बीमारी दुख परेशानी में केहू ना हे ही डरने, केहू ना जाई, केहू ना जाला। हालो चलना। अब जब दोनों के खबर मिलल हित नात के कि मर गइलन मर्द मेहरारू, तो सबे आके बाई बाई चिल्लात बा, आई माई आई दादा। राजेश तरोते बा कि हमार दुनिया में उजड़ गई। मासूम बच्चा कबो केहू के पकड़ के, कबो केहू के पकड़ के छछनात बा, रोवत बा, माई का छाती से लग के, माई उठा हमसे बतियावा, बाबू के जगावत बा, उठा ना हमसे बात करा ना। सब लोग तैयारी बा, वही में राजेश के बुआ फूफा भी आ गइलन। गीत के भाव बदल गई। गीत गई और गीत सुपर डुपर गई। ए पीरा काशी बतावा कितना दूरी पैरन में छाला पड़ी रे गए, दूरी पैरन में छाला पड़ी रे गए। लेके चलले बाबूजी के लाशी करे जा फाटे माई के भी। भैया बुआ फुफ्फा राजेश कयलन, गोदिया में राजेश के बैठाई के चुप करावे, मत रोवा, उहे होला जवन मालिक के मंजूर होला। शायद तोहरे किस्मत में माई बाबू का प्यार आजे ले लिखा रहा। चिंता मत कर बेटा, माई बाबू हमार भाई भौजाई मर गईलन, अब हम जिंदा बानी। राजेश का बुआ फुफ्फा
लकड़ी का व्यवस्था त कैलन, लेके चिता के लोग चलल, जला करके चिता के लोग आइल, तेरही का इंतजाम लोग कैल, ना ज्यादा थोड़ा बहुत में राजेश का बुआ फुफ्फा तेरही वाला काम भी निपटा लिया। अब घरवा के बा केहू ना, न सोना न चांदी न धन न दौलत, जमीन बा तो ढेर जानी तो जमीन के लालच में भी एकदम माने सारा हद पार को गलत बा। राजेश का बुआ फुफ्फा राजेश के लेके अपने घरे चलल हुवन, मड़ैया में चचरा ताला लगौलन, राजेश बुआ फुफ्फा के साथे बुआ फुफ्फा के घरे बितावे लगल। 5 साल का बेटा स्कूल में नाम लिखाइल, पढ़ाई जारी बा, तक कहल जाला कि लतियावले बेटा अखाड़े का नामी पहलवान होला। जे गरीबी देखेला उहे अमीरी देखेला। अब राजेश का नाम जब बुआ फुफ्फा स्कूल में लिखौला तो लागल मेहनत से पढ़े। ए भैया धीरे धीरे समय बीतल, राजेश इंटरमीडिएट परीक्षा के पास कैलस, जवानी पर बा। गौवा का लोग कहे अरे का हो आज अगर राजेश का माई बाबू होतन, बेटा का ही सुघराई, बेटा का ही सुंदर रूप देख के वो लोगों का करेजा गदगद न हो जाई। गांव का लोग बतियावत बा इतना सुंदर देह बा, इंटरमीडिएट परीक्षा भी लइका पास कर लेलस त कौनो एक काम धंधा धरा दो, एहू का जीवन बीत जाई, आ एकरे संगे तू हम लोगन का भी बुढ़ौती पार हो जाई। राजेश का बुआ फुफ्फा भी खुश बड़न की चल बेटा ना रहल, एगो बेटी खाली रहल, मालिक हमना का बेटा दे दिहलन। ए भैया राजेश का फूफा जे ही मिले हाथ जोड़े, भैया तनी देखिया हमारे एक लड़का बहुत बढ़िया देह के भइल बा और पढ़ाई में तो पूछे के नहीं खे, कोनो काम मिली तो बता दी है। बात चलत बा और राजेश भी खुश बा, बुआ फुफ्फा बहनिया एकलौती जौने का नाम सुनीता बतावल गई वो खुश बा, भाई बहन का प्यार कौनो ओकर हिसाब नहीं खे। इतना बा कि बहनिया खा वही में जाके भैया बैठ के खाए, अब भैया खाए तो जाके वही में बहनियों बाज के खाए। प्रेम हो भाई बहन कहीं स्कूल नाच का नाच बतामू न जाई, भैया मारे तब बहनियों मारे, भाई बहन का प्यार लोगन के नीक नहीं खिलागत। 2-4 मेहरारू रोज बैठे दुअरवा पर जाए के तई नहन का बाजल हौसल खेलल लड़ल झगड़ल, अभी नहन का आंखी में गड़े लगल। तई 2-4 गो मेहरारुआ कैसा कहो अब तुहार लड़कियों सयान हो गई, आओ तुहार भतीजो सयान हो गई, ये दोनों सरपांजर लागल रहलन सन नीक ना लागेला, काहे न ओकरे के समझावेलू अपने लड़किया के समझावेलू। राजेश की बुआ के ऐसे कोनो फर्क पड़त नहीं खे कि हमार दोनों बेटा बेटी अगर साथे हुआ खात हुआ पियत हुआ तो इन्हन के का तकलीफ बा। बाकी कहल जाला कि शंका और चुगुला एकदम एक रात के दूल्हा दुल्हन के चुगुला चुगली अलगे करा दिया, एक खटिया से 2 खटिया करा दिया, हाँ एकदम संग छोड़ा दिया। अभी लगली सरोज कहे कि तू आके ना निकला गता, एक दिन ऐसनो हो जाई कि तुहार नाक कट जाई, गांव में तुहार बेइज्जती होई, लोग तुहरी ऊपर थूकी, आ तब तुहके समझ आई। तुहके नहीं खे बुझात गौवा में लोग बतियावता कि तुहार भतीजवा आ तुहार लड़किया इन्हन का रिश्ता ठीक नहीं खे। अजब तनी बात राजेश का बुआ सुनला हो भैया, राजेश का बुआ कहियो नहीं खे निगरानी में, लेकिन जब ये बती है सुनत बा बैठे लागल, लुकाए लागल, धुक्का लागे लगल, टाटी फारत बा, केवाड़ी देखत बा। अब एकर शंका का कीड़ा हेती मुकी से हेत्ता बड़ा हो गई। राजेश का बुआ देखत बाकी नहीं के खाते हो, आई नहीं के पढ़े जाते हो, ए भाई गौवा का लोग सही कहता का इन्हन का रिश्ता ठीक नहीं खे। अब देखो राजेश का बुआ एक दिनवा राजेश के बैठा के समझावे, बेटा तार पाँख जाम गई, कमाए खाए लाख हो गई, अपने घरे दुआरे चल जा। हंसी मजाक का बात राजेश का ना जाए तो का करबू, हम ना जाए
हमें ही जा रहो। हाँ ये तो हंसी मजाक का बात हो गई, बाकी फिर उल्टा के समझ में आ गई लो। यही चक्कर में ही नहीं खे जाए कहत गौवा का लोग तब सही कहता। हाँ बोलौला राजेश का फूफा के बैठा के समझावे कहे कहो हे के 2 दिन से जाए कहत हई तई कहता कि ना जाए त का करबू का ई बतिया सही बाकी हमरे लड़की और एक रिश्ता गलत बा। राजेश का फूफा भी लागल मिलावे, अभी ओ करे पीछे पड़ गई। इन्हान का हौसल बोलल खाइल पियल के उल्टा समझ में आवे लागल। एक दिन नशा में आइल, बिना वजह बिना गलती का राजेश के खूब गरियौलस। ए फलान चिलान ढेकान। राजेश ओकर बुरा नहीं मानल, एक हाथी हेती मुकिरनी लिया के लोग सयान कइल, पढ़ा लिखा के लोग होशियार कइल। माई बाबू की बात कोई माई बा तो हमार फुआ, आ बाप कोई बात हमार फुफ्फा। मरबो गरियाई बोलो करी त का भइल जायदा बतिया के ई तो भुलवा दियल, बाकी एके बुझाता कि एके जरूर कोनो मतलब बा। तबे ई थेथरई करता। ओ करे दूसर का दिने पैक बनौलस घरवे में, अब पैक पर पैक लगौला, उठौला छाटी काटे वाला गणास हो भैया। आ राजेश का फूफा राजेश के मारे बदे चल दिहलस। आला का लाइन लिखल गई, अरे देखल सी राजे तो देखल सी राजे सी कटल वही सुनीता का मुड़िया बाबू। धीरे धीरे ओ खेला गल भोरवा होगी। हुआयौरी फूफा के जा कारेला राजे सवा जगवा। हुनवा में रंगाई बाटे बोहिन हो। भागल दूनो प्राणी गईले भाना दरमिया नवाए बाबू। बेटी के मुआवल सो गोती जावे गामा। राजेश का फूफा नशा में एकदम धूत, हाथ में वो छाटी काटे वाला गड़ास उठा के चलल। अब 12 बजत ह, पूछत बा ओकर फुआ कल की देखबू अब हमहू के बर्दाश्त नहीं खे होत। आज न रही बांस न बाजी पिपीरी। चलल राजेश के मारे खातिर राजेश का फूफा चदरा तनल बा, समगम का लागल गणास चलावे। बूटी बूटी अपना जाने में कटलस। इत्मीनान से जाके बेचारा सुतल। 4 बजे बोरा में भरब और लाश के किनारे लगाई, केवाड़ी बंद कर देलस बाहर से। संजोग देखे कहे वाला लोग कहेला कि जाको राखे साइया मार सके ना कोई, पाल न बाका कर सके जो जग बैरी हो। ओही दिनवा राजेश बिना केहू के कुछ बतवले बिना कुछ कहले सजवे अपने संगीन के घरे चल गए पार्टी करे। केहू के नहीं के कहले, बहनिया जोहत आ वही भैया के खटियो जगह खाइल जाई फिर सुतल जाई। भैया का बिछौना बा वही पर सुनीता सुतल सुत गई। साल उड़ले बिया ई तब मारे गई राजेश के, लेकिन अपना बेटी का टुकड़ा टुकड़ा कैलस। 4 बजे भोर में जब राजेश अइला तो सोचत हुआ कि बहनिया अपनी रूमवा में नहीं खे, तब बहन बा कहाँ। जब जाके अपना घर का केवाड़ी खोल के आ घरवा में हेल के जब लाइट जरौला देखत हुन पूरा रूम खून से सनाइल बा। पैर में खून लागता,
बचत बचावत जब गईलन खटियवा के करीब, मन में हताश, रोवा खड़ा बा, खींचलन धीरे धीरे उसलिया। आ जब साल खींचलन, फोटी बोटी अपना बहन सुनीता के देखलन, धड़ाम से गिर गईलन। हो भैया राजेश चिगार गईलन, पीछे हो गईलन, निकल के रूम में से बाहर खड़ा होकर के चिल्लात बाड़न, रोवत बाड़न, भागल गईलन वही रतिये। आ जाके बुआ फूफा के केवाड़ी पीटत हो। बुआ फूफा केवाड़ी जब खोललन, 4 बजत बा, राजेश सामने खड़ा हो। बुआ फुफ्फा एक दूसरे का मुंह ताकत हुवन। ऊ सोचत बा कि जब राजेश के मरलन तई हो कवन राजेश का भूत तना आ गई। ये दोनों पीछे हटत हुआ और रोवत रो कहत बा, बहिनिया हमारे दुनिया में नहीं खे। राजेश का बुआ बड़ी चालाक रहल, समझ गई बतिया के कि बुझाता कि हमर मर्दा नासा के दुख में एके ना मार के अपने धियवे के मार दियलस। अब तो हमन जेल में जाइल जाई, हमन का दुर्गत होई, तक काहे ना कुछ करी कि ये जेल में चल जा। पकड़ला कलाई राजेश की फूफा को। आ 4 बजे भोरवे में राजेश का फुआ थाने पहुंच गई, पकड़ के दरोगा का पैर आ लागल रोवे। रो दरोगा से कहे, साहब हे तुअरी जेलिया में बड़ा न मुजरिम बंद हुई हन, बाकी हम जो ने मुजरिम के बारे में बतावे कहे आइल बानी, उ एगो अजबे मुजरिम बा। हेती मुकी रहल, माई बाबू मर गईलन, लिया के सेवली पोछली, सयान कैली, साहब पढ़ौली लिखौली, नियत गंदा हो गई लो साहब। बेटी के साथ जबरी कैला, हमार बिटिया नहीं तैयार भइल, हमना की आँख के सामने हमन की बेटी का जान ले लियलस। ए भैया दरोगा जी सुनलन, 4 सिपाही लेके भोरवे में पहुंच गईलन। राजेश के का पता बा, बैठल बहन का लाश लेके रोवत बा। दरोगा गईलन, राजेश के पकड़ के गाड़ी में बैठौलन, थाने पर लेके अइलन। बेरहम कब पिटाई करत हुआ, बेरहम मौत मारत हुवन। रोज राजेश के टॉर्चर करत हुवन, रोज राजेश से पूछत हुवन, सच कहा बता दे, अपन गलती कबूल कले। राजेश रोवे कहे, साहब शरीर का एक एक कतरा बहन का नाम से कुर्बान, हमें जान से मार दे बा तब वो ये कब की बहन के हम नहीं की मरले। गुस्सा में दरोगा मारे, राजेश बताई, लेकिन राजेश एक कई बात कहे कि अपना बहन का हत्यारा हम नहीं की। साहब एक दिन पछतावा हुई, असली मुजरिम के बा हम के नहीं के पता। दरोगा जी सिहर गईलन, राजेश के मारत मारत थक गईलन। राजेश अपन बयान ना बदललस, समझ गईलन कि सही बा त चोर कवन बा, बदमाश कवन बा, असली मुजरिम कातिल कवन बा। छानबीन जारी भइल। कुछ दिन के बाद असली मुजरिम जब हाथे अइलन, दरोगा जी आके राजेश के सामने खड़ा भइलन। कलन की बारे राजेश, इतना लाठी गिरल देह पर, लेकिन सच में तू सही बाड़ा, अपनी जगह तू हत्यारा नहीं खा, पापी नहीं खा, हत्यारा तक कोनो और बा। पैरवा दरोगा का पढ़ के राजेश रोवे लगल। ऐसा वो असली मुजरिमवा कौन है जो हमरे बहनिया के मरलस। ओके हम देखल चाहती साहब कि आखिर हमरे बहन के काहे मरला, हम खाली इतने उसे पूछल चाहत बानी। लेके दरोगा जी चलल हुन। आ दूसरी जेल में राजेश का फुआ फुफ्फा बंद हुन। फुआ फुफ्फा के जब दरोगा जी देखौलन, बहरे खड़ा राजेश, आंख में आंसू, हाथ जोड़लस, वाह हे मासूम चेहरा के पीछे राक्षस का चेहरा, हत्यारा पापी का चेहरा। हम तो सोचली कि माई बाबू मर गईलन, तब माई बाबू का आत्मा ये हमारे फुआ और फुफ्फा में समा गई। अरे वो दिन निक रहल गरीबी वाला, हाई अमीरी का सो पानी नहीं खे ठीक। 4 दिन का अमीरी, पूरी जिंदगी बर्बाद हो गई। तू हम लोगों से ऐसा उम्मीद ना रहल। राजेश रोवे, अब पूछे अपने फुफ्फा से कि मरला कहाँ है हमारे बहनिया के। आखिरी भाव
कैला बेटी आपन सही के पिरवा तो बेटा बानी ले हमरा के बोलल बाहिर ऐसनो फुआ फुफ्फा होला तो हमके फुआ फुफ्फा ना चाहिए। हाँ सुनीता से हम वादा कैले रही डोली में बैठा के सुनीता के भेजब बढ़िया घर बर देख के सुनीता का बियाह करब। एगो वचन और सुनीता के देले रही कि सुनीता तू अपना ससुरा चल जीबू डोली में बैठ के तारा माई बाबू अपने फुआ फुफ्फा का बुढ़ौती का पार लगाई ओकरे बाद हम कहीं जाई। एगो हमार सपनमा तो अधूरे रह गई सुनीता के डोली में तना बैठौली बाकी अर्थी पर जरूर देख लियली। अब एगो वचन जवन सुनीता के देले रही उ पूरा ना करत तो सुनीता का आत्मा हमके माफ ना करी। हम उतना दिन रह जब तक तू लोगन की बुढ़ौती का पार ना लगा दे बाकी ठीक नहीं खा कैले कहे का करनी कतुहरी एक के बाटे पश्चाताप हो अब फुफा बन जा हमारी धर्मा का बाप हो। राजेश हाथ जोड़ के रोवत बा उम्मीद तक ना रहल कि ऐसा लोग करबा लेकिन ठीक बा तुहार करनी तुहरे आगे हमार करनी हमारे आगे। गौवा के लोग जब जान गइलन कि ये अपने बेटी का मार दियलस तो अब जो रोज आके कह सकीन का चाल नहीं खे ठीक रहन नहीं खे ठीक। अब ऊ जब देखे आवा तो राजेश की बुआ फुफ्फा के 4 गाड़ी दो कहो सो कि मार रे ऐसा आई पापी बा अपने जवान बेटी का जान ले लिया से तो जिए के ना चाहिए एक तो चुल्लू भर पानी में डूब मरे के चाहिए ई कितना ना हत्यारा बा। अब गौवा का लोग जे रोज चढ़ावत बा उ जाके रोज गरियावत बा। राजेश का बुआ फुफ्फा अफसोस करत होन अपने गलती पर हाथ जोड़लन जीवन भइल भइल हमके लोग माफ करा कैसे न प्राणी गलती आपन कईले कबूल हो आ माफ करिया गाँव जेवन भइल हमसे भूल हो। अरे माफी मांगे जनता से झुका के सिरवा तब बेटा मानी ले बा हमारा के बोलल बाहिरा। जोश में आके कबो होश के गंवावे के ना चाहिए आ दूसरा का बात ओतने सुने के चाहिए कि अपना परिवार में सुख शांति बनल है। कहे का तो लोग बहुत कुछ कही जवले बनल बा आ बिगड़ जाई तो फिर तुहरी दुआरे पना बैठी कही अरे मार रे ये ठीक नहीं खस। आपन परिवार है भैया अपने दिमाग से हर इंसान के चलावे के चाहिए आपन बुद्धि केहू के न दियानी 2 रुपया दे के भेज देले भैया रास्ता पकड़ा आखिरी भाव हो गुरु बिहारी गुरु गणेश गुरु राम लाल गुणकारी अरे स्वर्ग बसे चंद्रिका कभी बच्चन जी बने पूजा
करी किनारे जाके नैया का करी करे मीनाक्षी राज का सदगुरु रासा